सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पुरौधा धाम मंदिर परिसर के विकास लेल गृह मंत्री अमित शाह और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन भूमि पूजन के साथे शिलान्यास। उपराष्ट्रपति चुनाव लेल अधिसूचना जारी कर देवल गेल। गया जी में आज मगही के संविधान के आठवां अनुसूची में शामिल करे लेल आमरण अनशन आज से शुरू कयल जायत। नेता विपक्ष तेजस्वी यादव ई कह के पल्ला झाड़ रहलन हे कि दूगो इपिक चुनाव आयोग जारी कैलक हे, जवाब हम काहे देई। सोना और चांदी के कीमत रिकॉर्ड स्तर पर पहुंच गेलक। अब बिहार के शिक्षक सभे अपन तबादला लेल 3 गो जिला के देतन विकल्प। 4.5 किलोमीटर लमहर रुद्राक्ष मालगाड़ी के परिचालन शुरू कैल गेल। राहुल गांधी मतदाता अधिकार यात्रा 17 अगस्त से बिहार के सासाराम से शुरू करतन। मध्य प्रदेश के जबलपुर जिला में सोना के भंडार भेटाए के खबर मिल रहा है। मुजफ्फरपुर में एटीएम कार्ड के 2 लाख उड़ा लेलन चोर। मुंबई में कबूतर खाना में कबूतर के खाना न दिल जाए ऐसा प्रस्ताव अयलक है, जेकर लोग कर रहलन है विरोध। ऑस्ट्रेलियाई युवक डेनियल जैक्सन बनौलक एगो नया देश और खुद के घोषित कर दिलक ओकर राष्ट्रपति। रूसी राष्ट्रपति पुतिन जल्दी ये भारत के यात्रा पर ऐतन। पाकिस्तानी सेना प्रमुख मुनीर फिर से अमेरिका जा सके है। खैबर पाख्तूनख्वा में विस्फोट होयल, जगह में 3 आदमी के मौत के है खबर। पितरपख मेला में गया जी में चलावल जाए 18 गो रिंग रोड बस। गया के नक्सली पुकार भुइया के आमस पुलिस कैलक गिरफ्तार। गांव वालन गया पटना रेलखंड पर शव रख के खनेटा गांव भीर कैलन प्रदर्शन। जल प्रलय से मरल लोग के गया जी में कैंडल जला के देल गेल श्रद्धांजलि। अनुकंपा पर नियुक्ति लेल गया जिला के 236 आश्रित अभ्यर्थी के कैल गेल है काउंसलिंग। आओ अब कुछ खेल के समाचार। शुभमन गिल जे टेस्ट के कप्तान हत, अब वनडे और T20 के जिम्मेवारी भी उनकर कान्हा पर दिल जा सका है। भारतीय महिला फुटबॉल टीम फीफा रैंकिंग में 63वां स्थान पर पहुंच गया। फर्जी जन्म प्रमाण पत्र के आधार पर पहलवानी करे वाला 11 पहलवान के कर देवल गए निलंबित। एशिया रग्बी चैंपियनशिप के रंगारंग उद्घाटन आज कल जाए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।